चल, समझ गया? एक्शन। हाँ। भैया, कहि ना, तैं कहि ना गा एला। रेडी। हमर बहिनी ल भेज दे न भांटो। सुन ना सारा। हमर दोनों के मारे त हमन आए हन लेके। मैं अभी त हमन मरत हन भांटो। 2 दिन बाद भेज दे न भांटो। 2 दिन। मात्र 2 दिन बर भांटो। जाही ना गा, तैं परमिशन देबे तब तो जाही यार भांटो, दे तक। सुन ना, ते भेजा तो चले जाएगा, तुमन झूठ बोल के मोला लेगा तो आंदा भेजही मोला तोर कन का। नइ करन बहिनी, नइ करन अइसना। के 2-4 दिन बोल, ए, चुप। बनेच के बाद। बनेच करे। है नी? हाँ। बहिनी हमर। हमर। आत्मा खौलथे भांटो। हाँ। ते ह पूछने रे सारे, तो बहिनी जाही त नहीं बोला। त ते भेजबे तभे जाही बे। अरे हमर तो बहिनी, त तोर तो डौकी का गा? त भेज दे। पूछ ना तबे। ते पूछ रे बे। ते पूछ, पूछ। जा पूछ। काट, ए, एक्शन। सुनो ना भाई हो, आओ बने करो। तुमन झगड़ा ज्यादा करो। मोर मंजिल के तबे का जख्मी आ गई हो। हाँ। तो तुमन अइसने झगड़ा करो, काले बताओ भला। त चल ना, बोरिया बिस्तर ला धरो, चली, चली घर। कइसे जाऊँ भाई? मैं अतका मया करके एकर साथ आ गई हूँ, जिंदगी निभाऊँ करके एकर साथ आ हूँ, मोर से जो भी गलती मोर तब भांटो तो भेजू का थे दीदी? तो 2-4 दिन बर चल देते चल देते, हमू मन 2-4 दिन बर वो। 2-4 दिन बोल के तुमन मोला लेगा तो मोला पता है तुमन मोला आना नहीं आन दूंगे का घर में। ये ज्यादा पीथे का? हैं? ज्यादा पीथे? ये नहीं तेरे से पिता हूँ भाई, किसी समय नहीं आते। साले नहीं तो पैसा कौड़ी दे के हमर बहिनी ला ले जाओ। हाँ, इधर आते हैं भाई। Cut, cut, cut.